सरस्वती मैया की DJ संदीप लोमा DJ संदीप राज पंडित जी के कहदा करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी DJ संदीप लोमा पंडित जी के कहदा करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ कर यौरिया के तोहरा पैया पूजा पाठ कर यौरिया के तोहरा पैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया DJ संदीप राज जहिया चौमुख जहरता तैयारी शुभ जहिया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया DJ संदीप राज सुबोध करा सेवा कहिया अनुराग मुकेश पद साह करा सेवा कहिया DJ संदीप लोमा अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया पंडित जी के कहदा करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ कर यौरिया के DJ संदीप राज पैया पूजा पाठ कर यौरिया के तोहरा पैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती DJ संदीप राज DJ संदीप लोमा